नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो बहुत ही शानदार खबर लेके आयल बनी भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के सभी फैंस लोगन खातिर। और ये खबर भी फैंस लोग के ऊपर ही बा। आप लोग के पते हुई कि खेसारी भैया के गाना ब्रांडेड लइका खूब धूम मचा रहल बा। तो वही तर्ज पर उनकर एगो फैन बा एजे रॉक, जो कि एगो गाना लेके आ रहल बा खेसारी भैया के सभी फैंस खातिर। ये गाना के नाम बा खेसारी भैया के फैन ब्रांड होला। जी हाँ, ये गाना के एजे रॉक गौले बड़े, संगीत सजिन यादव दिले बड़े, प्रोजेक्ट मैनेजर बड़े महबूब खान भाई। और जोन गाना बा ये एजे रॉक्स वॉइस यूट्यूब चैनल पर आप लोगन के कल दोपहर 1:15 पर यानी कि 1:15 बजे आप लोगन के देखे के मिल जाए। तो तैयार हम एजे रॉक वॉइस यूट्यूब चैनल पर आप लोगन के ई गाना देखे के मिली। तो सभी फैंस लोगन खातिर समर्पित बा। तो सभी फैंस लोग जरूर जाई और आजे जाके यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन दबा दी। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। तब तक खातिर जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।